आए कवितवा बबीतवा संगीतवा आए नटूरी दशहरा चढ़े के 5 दिन बढ़ले बा का कहत रही जीजिया जना रखू शंका रे। हाँ रे कजली ई तो हमनी के भोरे पड़ गई रहल। रिंकिया से ना पूछ लिया रही कि ना रही। ए बाबू तो हमरो भोर पर आ गई रहल। आए नटूरी जो तो रिंकिया के बोला के लिए पूछी रही कि ना रही। ठीक बा बहिना तानी जो जल्दी। बताव तो कजली एके संगे पढ़नी सन हई सौतनी बिया तो खाली छौटले रहे। अरे तो तोनिए खनिया बानी छूटा माल खनिया घूमत रहनी। हमरा घरे काम धंधा नहीं खे चूल्हा चौका करे के रहेला। आए तूने दोनों गोड़ी खाली भतर कथे कहबू सन कि हमरो बातवा सुनबू सन। हाँ तो बोला सना का कहता रुसन। ये दशहरा के 5 गो दिन बाद जीजे ना रखाई। हाँ तो रखाई ना। बाप रे बाप ई कैसे भोर पड़ जाई। पैसा मिलावा से सब गोड़ी रखल जा। उ सब तो ठीक बा लेकिन हमरा लगे पैसा नहीं खे। ए कजली तू अगुआ मेरे तू ही पैसा मिला दे। हाँ तो सौतनिया तोनी खाली दुखे रोवेलू सन। चलो सन हमें मिला देता नहीं फिर पैसा लेकिन जीजिया रखाई तो रखाई। ठीक बा सखी सन चलो सन वो दिन भेंट होई। हाँ तो ठीक बा चलो सन। रे सखी सन सब काम तो हो गई। ये बताओ सन कि पहले कामना टोला चलल जाओ पूर्वारी टोला चलल जाओ कि पश्चिमारी टोला चलल जाओ कि उत्तरवारी टोला चलल जाओ कि दक्षिणवारी टोला चलल जाओ। आए सखी सन हमार राय मनबू सन तो चलो सन पहले दक्षिणवाड़ी टोला मांग लिया वहाँ ढेर ढेर चाउरी मिलेला। रे सौतिनिया सन तोनी के था नहीं के पिछला साल पगला नतियावा खोद देले रहे। हाँ रे सबितुआ तू ठीक कहता रही हई कवितुआ सौतनिया का कही पिछला बार मन पड़ता 4 गो झिझिया फोड़ देले रहलसन आई सौतनिया औरी कहतिया ओई टोला जाए के। हाँ चुपचाप रह सबसे बढ़िया बात दक्षिणवारी टोला ओन ही चलसन। अरे चुपचाप रह सन सौती चलो सन पश्चिमारी टोला चाउरो ले लिया यार से भेंटो कर ले। आए सखी सन जामना जामना के जेने जेने चले के बाद जल्दी चलो सन। अभी दुआरी पर बैठ के नाचो बजाना करे के बा गानो गावे के बा। आज जब तोनी के मन बढ़ले बा तो दक्षिणवारी टोला चलो सन। हाँ चलो सन चलो सन तो साबा का दुआरिया झिझिया जगमग करे डईनी दुआरिया अनहर कुपवे हो खइबे त खो डईनी को तारा मछरिया ना खइबे को तारा चबइबे अपन भातारा। ए चाची केहू बा हो घरवा में। रे कौन हो सर रे। अरे भैया हमनी बानी सन कवितवा बबीतवा सबितवा संगीतवा रबितवा सब कोन माई बानी सन चाउर मांगे निकलो ना बाहरवा। जा तो नहीं हो सर। अरे भैया पिछला साल जैसन असौ झिझिया रखले बानी सन तो तनका चाउर दे ना दी। हाय पिछला साल खानी चाउरो ले लगी झिझियो डुबोइल लगी आ परसदियो ना खिल लगी आइल बार लगी चाउर मांगे भागत तरह से गिरा हमरा दुआर पर से भागसन चाउर ना मिली। है सब तीन सन के वही बेरा कहनी कि ओकरा दुआर पर मत जा सन के तरह ओकर बेटा बोलता आए कम कंजूस हुआ सन हो ई हमर बात ना मन ले सब तीन आई। हाँ रे सखी एकरे नु मातारी पिछला साल तांगा सुख चाउर देले रहे आ पूरा गांव भर गधे कइले रहे। सही कहतरी सखी सही कहतरी। रे जाए दसन अब की बार ऐसे ही रसगुल्ला बांटे के बा एकरा घर ना दियाई। हां सही कहतरी। चलो आए रसगुल्ला बटबू सन रुको सन चाउर लेके आवतनी हमरो के दियो सन ए साल तोनी के झिझियो डुबा दे। रे बहनो रुको रहियो सन जइयो सन मत रसगुल्ला के सवाल बा ज्यादा चाउर लेके आवतनी रुक जा सन। रे नतिया के बेटा सब चौरा काहे ओ कनी के दे देता रे पादना के बेटा खाइल जाई कथि रे। रे माई रसगुल्ला के सवाल बा के बेटा रे माई रसगुल्ला के सवाल बा खाइल जाई कथि पादना के बेटा रे रसगुल्ला के सवाल बा रुक रे पादना के बेटा। ए सौतिनिया जा से तू अपना घर है तोन के कार दर्द नहीं के जा से सौतिनिया। चलो सब भागो सखी रे बुढ़िया जान गइल भागो सन।
सबका दुआरिया झिझिया जगमग करी डईनी दुआरिया अनर कुपवे हो। अरे चाची दीदी भौजी लगन केहू बा निकली लगी ना बाहरवा। रे कजली तू नहीं है उसका झिझिया रख ले बड़ू सौर। हाँ भाइयों हमने यही सन झिझिया रखले बनी सन तंका चाउर लेके आओ ना। ना पहले गाना गा के सुनाव सन तब लियाम चाउर। आ जाए दे कजली गाना गा के सुना दे। इ नतिया के बता जरिया के ना थुथुर होगे जब ले गाना सुनी ना जब ले चाउर लेके आई ना। देख लो सन गोरियाओ से मत ना तो चाउरो ना देम चुपचाप पहले गाना सुनाओ सन। आ सुन गा के सुनाओ तनी सन। आज नटूरी के मुड़ी पके झिझिया झिझिया चमकत जाए झिझिया चमकत जाए झिझिया चमकत जाए। आज डोइनी के दे हम जे हम गरिया डोइनी बाप बाप चिल्लाए डईनी बाप बाप चिल्लाए डईनी बाप बाप चिल्लाए। माई बाबू तो घरे नहीं खलो अब तो चाउर का आशा छोड़िए दसन। ए बाबू नतिया बड़ा खराब बा हो कौन सुनलक चौरुओ ना देलो। ए बहिन नतिया के शराब दिका नारी सौतीनिया अरे तू शराब देबो तो तोरा में डाइन में अंतरे कार हो जाई रे। ए बहिनो तू के छोड़ दी का। भाग सौतीनिया चल चुपचाप चल हम दूसरा दुआरे। खइबे त खो डाइनी को तारा मछरिया ना खइबे को तारा चबइबे अपन भातारा। ए भौजी केने बाड़ू हो तनका निकलबू बहरिया। कौन कौन अवसर है कि कांची नींद में आके जगा देलु सन जा झिझिया नु सन सुना संगीत गा के सुना सन तभी चागू दे। ठीक बा भैया तू कहत रह त गा के सुना देता नहीं सन। खिडोइनी सौतिन के मांगे कोइला डोरी देबो ना ओही है हमारा दुआरी खरहरी देबो ना। किडोइनी सौतिन के मांगे कोइला जरी देबो ना ओए हमारा दुआरी खरहरी देबो ना। बारे बा दिल खुश कर देलु सन रुका सन चाउर लेके आओ तानी। ए सखी सन सब काम तो हो गइल चाउर उर तो सिला गइल अब गाना बजाना शुरू करल जा। ए साउंड वाला भैया तनका साउंड बढ़ाइबो। गौआ सहरिया बीचे पातर झिझिया पान के पतैया लहर दार हो खइबे त खो डैनी कोतारा मछरिया ना तो खाले अपन भातार हो। सौतीनिया इके गावता पुरान का वर्जन में से रे आए कभी तू आ तनी गइबे तू नाम का वर्जन में से दिल गोद गोद कर दे। ए सखी चलो सजन हाली हाली अभी देवे के बाडोइनी के गाली। अरे सखी चलो सजन हाली हाली अभी देवे के बाडोइनी के गाली। तू खेलाली हियरे मरद मार हियरे मुनो सिखल सब भतरे के नाम पर दिया बाडो डोइनी के मांग पर सखिया दिया बाडो डोइनी के मांग पर दिया बाडो डोइनी के मांग पर सखिया दिया बाडो डोइनी के मांग पर। ए भाग सौतिनिया गाय इतना खुलियाम गावतारी रे सुन ली फलाना कहूं तो ढोरिया में कारण कह दी देख हम गावतानी। कबो नजरी गानावे कबो भौचा मकावे। अरे ये सखी कबो नजरी गानावे कबो भौचा मकावे पूछला पर कहे होई कारे। कबो नजरी गानावे कबो भौचा मकावे पूछला पर कहे
लइका रे झिझिया फोड़ल चाहे तइका रे मुता पिया न के लइका रे झिझिया फोड़ल चाहे तइका रे होई नतिया के लइका रे सबितावा ई का गा देली रे अब की बार हमनी के कौन झिझिया फोड़ी रे ओकरा का दुआर देबिए माई पर छाप दियाई ए कजली तनी तू गइबे रे का दिन सुने नी बड़ी अच्छा गावेली चलो रे सखिया भर मुँह खाके रख दिहे सारा गौआ हिला के चलो रे सखिया भर मुँह खाके रख दिहे सारा गौआ हिला के 5 मिनट में सारा माहौल के कर दिहे गरम की डोनी सौतिन के गीत तो आज गई है दाना दान खाके कमला पसंद अच्छा खाके कमला पसंद गाड़ी दी है दाना दान खाके कमला पसंद गाड़ी दी है दाना दान खाके कमला पसंद भी तो गई है दाना दान मेडिया बना चली सखी रे जगत मेडिया बना चली के खाली ए रबितावा रे काहे ओने बैठल बारी रे सादा गांव के डाई सौतिनिया सब भइल बारी सबे हाया सादा गांव के डाई सौतिनिया सब भइल बारी सबे हाया जगत बढ़िया बोला चली के खाली सादा गांव के डाई सौतिनिया सब भइल बारी सबे हाया सादा गांव के डाई सौतिनिया सब भइल बारी सबे हाया अरे भाग सखी सन हमरा गांव के डाइन सौतनिया खाली बेहाया थोड़े भइल बाड़ी सन छिनारो भइल बाड़ी सन आओ गा के सुनावतानी भरल दशहरा में हाला अरे बोल रे सौतिनिया का कहता रे भरल दशहरा में हाला भइल सौदेयाम सखी रे भइल सौदेयाम डोइनी सौतिन के लेके भागल जुखाना हजाम डोइनी सौतिन के लेके भागल जुखाना हजाम डोइनी सौतिन के लेके भागल जुखाना हजाम भरल दशहरा में हाला भइल सौदेयाम सखी रे भइल सौदेयाम डोइनी सौतिन के लेके भागल जुखाना हजाम डोइनी सौतिन के लेके भागल जुखाना हजाम डोइनी सौतिन के लेके भागल जुखाना हजाम आए कवितवा बबितवा रबितवा संगीतवा अरे कब ले नचबू रे चलो चलो झिझिया डुबावे के बेरा हो गइल बा
इतना खोइनी इतना हलाइनी कि हमरा डरे नहीं के तारा डर बा। कौनो देख ली तो सासू माँ। आ देखी तो हम तो अपने ऊपर मंदिर बांध दिल मानी बोल जाई। छोड़ के भागे में नानू। हम भागे वाला बानी, सब दिन सिखौनी पढ़ौनी और भागे ना भागे। तो मंत्र बताई। मंत्र ना बताए तो लोग गैया आई पतैया। हाँ तौन मंत्र सिखान तौन सीखिए जड़ के। ठीक बा तो सब सिखल तुर माटी हो जाए। ठीक बा। ओ फट फट छट छट स्वाहा। सासू माँ ई फट फट सट सट के मतलब का होला? आय फट फट के होला ये लगावल जाला, छट छट के होला रे पतैया लगावल जाला। रे पोतोहिया इतना दिन से सीखवनी कहाँ ले सीखली रे पोतोहिया हमरा के बताओ। सासू माँ कहाँ हो एगो नतिया के ही हलैले बानी। हाँ आज रौरा सामने ओकरा के देखाए। हाँ देखावा रे पोतोहिया। आज तोरा के बलि दे के हम पकिया डाइन बन जाए। 7 दिन इंतजार करैले बारे। ये सखी गांव के तो कोनो लइका ना आई को झिझिया डुबावे, बड़ा डर लागता। बाघ सौतनिया कथी के डर बारे? चलो सुन ठीक है। ये सखी हुआ कथी होता हो? हाँ रे रुको सर रुको सर रुको सर रुको सर। ये सखी तो फालवा बहु हो। ये कहिया से डहीपन सीखलखी हो? दोनों सास पतो बड़ा सो। हाँ कोनो कुछ ना बोली ठीक बा, आराम से चलो सो। चलो रुको सर रुको। रे कविता बहिनो हो लइका जी ले बिया जाके उठा के भाग जाइए सीधे, पाछाड़ी घूम के न तकिए। चू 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 कुछ ना हो ये ना, पाछाड़ी घूमबे न करिए। चू हाय दादा हमरा सुगा के ले गेलो सन। रे सौतनिया फिर ताक रे भतर कटनी फिर ताक रे सौतनिया। हमारा सुगा के ले गइलो सन। रे सौतनिया फिर तक ना रे दादा। हाय दादा ई सौतनिया पकड़ा गइल, अब हमरा के भागे दो। ए बहिनू कभी तो लइका लेके भाग गइल। चल हमनी हाला के पकड़वा दिया, ना तो सौतनिया ना जाने कितना आदमी के खाई, कितना आदमी के चबाई। ए भोसड़ो, तू तो अकेले पूरा गांव के तंग कइले रहलू हो, सारा लोग परेशान रहलक हो। अब तो तू पकड़ा गइल बाड़ू, तब बोला तारा संगे का करल जाम? ए भाई सन बोला सन एकरा संगे का कइल जा? रे सब कोनो चुपसन। ये भोसड़ी हमरा बाबू के कारण क देले रहे, तो उनका मालजारी धलेले रहे। आ पैंट में छेड़ा तुमकर पैंट खराब हो जाता रहे। आज तो ना छोड़े में पकड़ाइल बाड़ू भोसड़ तू। ये भोसड़ी हमरा ढोरी में कारण कह देले रहे, 10 दिन लग बुखार ना छूट रहे। ये भोसड़ी का मुआ दम भोसड़ी दवाई छिट के मुंह दे। हे नाती के बेटा लगी बान के ढेर बतिया तर लगी। एक बेर खोल के देखो संतुन के गान में कारण को के पैखाना सुखा दे।
अभी नहीं भोसड़ी मानतिया एक चप्पल के माला पहनाओ पूरा गांव घुमाओ तबे ही मानी। तो ले चल घुमा ले चल ले चल ले चल चल ले चल चल रुको पड़ेगा चप्पल का माला हम पहना दी ले चलो। गांव में लेके पड़ा हमरा के अब गांव के लोग के चैन से ना रह दे। नहीं अभी तू ये भरे में जिया तेरी आ तोरा के गू घोर का पियाम सन चल। रुक रुक बाप रे ई तो डाइन लियो। हम तो जानिए सौतिनिया बड़ा निमन बिया मन हाकवा के डाइन बिया। ओ चाची सही में ही हकवा के डाइन हो गइल बिया। एकरा के अभी हगल घोर के पियावल जाई आ एकरा के गांव घुमावतानी कि लाजे मर जाओ। चले